श्रीगणेशाय नमः। अथ श्री नरकोत्तारण स्तोत्रम्। ॐ नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। नारायणं जगद्बीजं पुराणं पुरुषोत्तमं परिपृच्छति धर्मात्मा पाण्डुपुत्रो युधिष्ठिरः। श्रीयुधिष्ठिर उवाच किं जपन् पुरुषो मुच्येत् यमलोकैकशासनात् तन्मे कथय तत्त्वेन भक्तस्य तव केशव। श्रीभगवानुवाच शृणु राजन्महाबाहो धर्मात्मन् पाण्डुनन्दन अहं ते कथयिष्यामि नरकोत्तारणं महत्। ओङ्कारात्मन्नमस्तेस्तु ऋगयजुः सामरूपिणे यज्ञात्मने नमस्तेस्तु सर्वशास्त्रात्मने नमः। भूतभव्यजगन्नाथ सर्वभूतजगत्पते नमस्ते सर्वलोकेश महापुरुषपूर्वज। नमो मत्स्याय कूर्माय मूलप्रकृतये नमः। नमो यज्ञवराहाय नरसिंहाय वै नमः। त्रिविक्रमाय रामाय वैकुण्ठाय नराय च नमस्ते स्वमुखायापि कूटस्थायाक्षराय च अनन्तायाच्युतायापि जामदग्न्याय वै नमः। मधुकैटभनाशाय शङ्कराय नमो नमः। रामाय विश्वरूपाय वासुदेवाय वै नमः। पीताम्बराय देवाय युगवर्णाय वै नमः। स्थित्युत्पत्तिविनाशानां हेतुरूपाय वै नमः। ब्रह्मणे वायुरूपाय रुद्ररूपाय वै नमः। धनदेशस्वरूपाय मोक्षरूपाय वै नमः। सोमाय सूर्यरूपाय हविर्गन्धाय वै नमः। परमेश्वररूपाय नमः। श्रीवत्सधारिणे बिभ्रत्सरस्वतीं वक्रे सर्वज्ञोषि नमोऽस्तु ते। लक्ष्मीप्रियाय देवाय ह्यतसि श्यामरूपिणे प्रसीद मम दीनस्य भक्तियुक्तस्य माधव। रौरवान्नरकाद्धोरात् पाहि मां गरुडध्वज। असिपत्रवनात् पाहि शङ्खचक्रगदाधर। कुम्भीपाकान् महादेव पाहि मां शरणागतम्। अविचेः कालसूत्राच्च पाहि मां दुःखनाशन। सूच्यागारादम्बरीशात् पाहि मां मधुसूदन। अश्रिकेशास्थिवाहिन्या वैतरण्याश्चतुर्भुज पाहि मां कर्मसाक्षी त्वं शरणागतवत्सल। इक्षुपीडनकैर्यन्त्रैः पीड्यन्ते यत्र मानवाः देशात् तस्माज्जगन्नाथ पाहि मां भक्तवत्सल। तप्तवालुकदेशश्च शल्मल्यायां वल्लितः तद्देशात् पुण्डरीकाक्ष पाहि मां करुणानिधे। क्रकचैर्यत्र पाट्यन्ते मानुषा देवदारुवत् तेभ्योऽपि रक्ष मां हंस शरणागतवत्सल। सारमेयैश्च खाद्यन्ते यामे वर्त्मनि मानवाः महाभयात् प्रभो तस्मात् केशवक्लेशनाशन। अन्ये च नरकाघोरा यमलोके प्रतिष्ठिताः तेभ्योऽपि रक्ष मां हंस नमस्तेस्तु सहस्रशः। तिर्यग्योनिगतस्यापि भक्तिर्मे तव केशव। अचला स्याद्यथा कृष्ण
तथा कुरु वरप्रद बहुबाहुरुपादस्त्वं बहुकर्णाक्षिशीर्षवान् सर्वतो रक्ष मां हंस सर्वात्मन् सर्वतोमुख नमस्ते देवदेवेश यथा पास्यखिलं जगत् स्थितौ तथा समस्तेभ्यो दोषेभ्यो मां समुद्धर कृष्णाच्युत हृषीकेश सर्वभूतेश केशव महात्मन् पाहि मां भक्त वासुदेव नमोऽस्तुते इति स्तवन्नरो राजन् सदा नारायणं प्रभुं यमलोकं न पश्येच्च नरकं च कुतः पुनः स्मरन्नपि सदा मर्त्यः शृण्वन्नपि युधिष्ठिर महापातकजैर्घोरैर्मुच्यते सर्वकिल्बिषैः आयुरारोग्यमैश्वर्यं श्रियं मेधां तथा बलं प्राप्नोति च पठेन्नित्यं तद्विष्णोः परमं पदं भयकान्तारदुर्गेषु तथा संसारसागरात् सत्यं सन्तरते मर्त्यः स्तवस्याप्यनुकीर्तनात् अन्ते सायुज्यमाप्नोति तद्विष्णोः परमं पदम्। अथ श्री यमराज स्तोत्रम्। ऋषिपुत्र उवाच त्वं धाता च विधाता च श्राद्धे चैव हि दृश्यसे पितॄणां परमो देवः चतुष्पाद नमोऽस्तु ते कालज्ञश्च कृतज्ञश्च सत्यवादी दृढव्रतः प्रेतनाथ महाभागो धर्मराज नमोऽस्तु ते कर्ता कारयिता चैव भूतभव्यभवत्प्रभो पावको मोहनश्चैव संक्षेपो विस्तरस्तथा दण्डपाणे विरूपाक्ष पाशहस्त नमोऽस्तु ते आदित्यसदृशाकार सर्वजीवहर प्रभो कृष्णवर्णदुराधर्ष तैलरूप नमोऽस्तु ते मार्तण्डसदृश श्रीमान् मार्तण्डसमतेजसा हव्यकव्यवः त्वं हि प्रभविष्णो नमोऽस्तु ते पापहन्ताव्रती श्राद्धि नित्ययुक्तो महातपाः एकदृग्बहुदृग्भूत्वा कालमृत्यो नमोऽस्तु ते क्वचिद्दण्डी क्वचिन्मुण्डी क्वचित् कालो दुराशदः क्वचित् बालः क्वचिद् वृद्धः क्वचिद् रौद्र नमोऽस्तु ते त्वया विराजितो लोकः शासता धर्महेतुना प्रत्यक्षं दृश्यते देव त्वद्विना न च सिद्ध्यति देवानां परमं दैवं तपसां परमं तपः जपानां परमं जप्यं त्वत्तः चान्यो न दृश्यते ऋषयो वा तथा क्रुद्धा हतबन्धुसुहृज्जनाः पतिव्रतासु या नार्यो दुःखिताः तपसि स्थिताः नत्वा शक्त्या इह स्थानात् पातनाय कदाचन तस्मात् त्वं सर्वदेवेषु एको धर्मभृतां वरः कृतज्ञः सत्यवादी च सर्वभूतहिते रतः। ॐ नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। नारायणं जगद्बीजं पुराणं पुरुषोत्तमं परिपृच्छति धर्मात्मा पाण्डुपुत्रो युधिष्ठिरः। श्रीयुधिष्ठिर उवाच किं जपन् पुरुषो मुच्येत् यमलोकैकशासनात् तन्मे कथय तत्त्वेन भक्तस्य तव केशव। श्रीभगवानुवाच शृणु राजन्महाबाहो धर्मात्मन् पाण्डुनन्दन अहं ते कथयिष्यामि
नरकोत्तारणं महत् ओङ्कारात्मन्नमस्तेस्तु ऋगयजुः सामरूपिणे यज्ञात्मने नमस्तेस्तु सर्वशास्त्रात्मने नमः भूतभव्यजगन्नाथ सर्वभूतजगत्पते नमस्ते सर्वलोकेश महापुरुषपूर्वज नमो मत्स्याय कूर्माय मूलप्रकृतये नमः नमो यज्ञवराहाय नरसिंहाय वै नमः त्रिविक्रमाय रामाय वैकुण्ठाय नराय च नमस्ते स्वमुखायापि कूटस्थायाक्षराय च अनन्तायाच्युतायापि जामदग्न्याय वै नमः मधुकैटभनाशाय शङ्कराय नमो नमः रामाय विश्वरूपाय वासुदेवाय वै नमः पीताम्बराय देवाय युगवर्णाय वै नमः स्थित्योत्पत्तिविनाशानां हेतुरूपाय वै नमः ब्रह्मणे वायुरूपाय रुद्ररूपाय वै नमः धनदेशस्वरूपाय मोक्षरूपाय वै नमः सोमाय सूर्यरूपाय हविर्गन्धाय वै नमः परमेश्वररूपाय नमः श्रीवत्सधारिणे बिभ्रत्सरस्वतीं वक्रे सर्वज्ञोऽसि नमोऽस्तुते लक्ष्मीप्रियाय देवाय ह्यतसि श्यामरूपिणे प्रसीद मम दीनस्य भक्तियुक्तस्य माधव रौरवान्नरकाद्धोरात् पाहि मां गरुडध्वज असिपत्रवनात् पाहि शङ्खचक्रगदाधर कुम्भीपाकान् महादेव पाहि मां शरणागतम् अविचेः कालसूत्राच्च पाहि मां दुःखनाशन सूच्यागारादम्बरीशात् पाहि मां मधुसूदन असृक्केशास्थिवाहिन्या वैतरण्याश्चतुर्भुज पाहि मां कर्मसाक्षी त्वं शरणागतवत्सल इक्षुपीडनकैर्यन्त्रैः पीड्यन्ते यत्र मानवाः देशात् तस्माज्जगन्नाथ पाहि मां भक्तवत्सल तप्तवालुकदेशश्च शल्मल्यायां वल्लितः तद्देशात् पुण्डरीकाक्ष पाहि मां करुणानिधे क्रकचैर्यत्र पाट्यन्ते मानुषा देवदारुवत् तेभ्योऽपि रक्ष मां हंस शरणागतवत्सल सारमेयैश्च खाद्यन्ते यामेवत्मनि मानवाः महाभयात् प्रभो तस्मात् केशवक्लेशनाशन अन्ये च नरकाघोरा यमलोके प्रतिष्ठिताः तेभ्योऽपि रक्ष मां हंस नमस्तेस्तु सहस्रशः तिर्यग्योनिगतस्यापि भक्तिर्मे तव केशव अचला स्याद्यथा कृष्ण तथा कुरु वरप्रद बहुबाहुरुपादस्त्वं बहुकर्णाक्षिशीर्षवान् सर्वतो रक्ष मां हंस सर्वात्मन् सर्वतोमुख नमस्ते देवदेवेश यथा पास्यखिलं जगत् स्थितौ तथा समस्तेभ्यो दोषेभ्यो मां समुद्धर कृष्णाच्युत हृषीकेश सर्वभूतेश केशव महात्मन् पाहि मां भक्त वासुदेव नमोऽस्तुते इति स्तवन्नरो राजन् सदा नारायणं प्रभुं यमलोकं न पश्येच्च नरकं च कुतः पुनः स्मरन्नपि सदा मर्त्यः शृण्वन्नपि युधिष्ठिर महापातकजैर्घोरैर्मुच्यते सर्वकिल्बिषैः
आयुरारोग्यमैश्वर्यं श्रियं मेधां तथा बलं प्राप्नोति च पठेन्नित्यं तद्विष्णोः परमं पदं भयकान्तारदुर्गेषु तथा संसारसागरात् सत्यं सन्तरते मर्त्यः स्तवस्याप्यनुकीर्तनात् अन्ते सायुज्यमाप्नोति तद्विष्णोः परमं पदम्। अथ श्री यमराज स्तोत्रम्। ऋषिपुत्र उवाच त्वं धाता च विधाता च श्राद्धे चैव हि दृश्यसे पितॄणां परमो देवः चतुष्पाद नमोऽस्तु ते कालज्ञश्च कृतज्ञश्च सत्यवादी दृढव्रतः प्रेतनाथ महाभागो धर्मराज नमोऽस्तु ते कर्ता कारयिता चैव भूतभव्यभवत्प्रभो पावको मोहनश्चैव संक्षेपो विस्तरस्तथा दण्डपाणे विरूपाक्ष पाशहस्त नमोऽस्तु ते आदित्यसदृशाकार सर्वजीवहर प्रभो कृष्णवर्णदुराधर्ष तैलरूप नमोऽस्तु ते मार्तण्डसदृश श्रीमान् मार्तण्डसमतेजसा हव्यकव्यवः त्वं हि प्रभविष्णो नमोऽस्तु ते पापहन्ताव्रती श्राद्धि नित्ययुक्तो महातपाः एकदृग्बहुदृग्भूत्वा कालमृत्यो नमोऽस्तु ते क्वचिद्दण्डी क्वचिन्मुण्डी क्वचित्कालो दुराशदः क्वचिद्बालः क्वचिद्वृद्धः क्वचिद् रौद्र नमोऽस्तु ते त्वया विराजितो लोकः शासता धर्महेतुना प्रत्यक्षं दृश्यते देव त्वद्विना न च सिद्ध्यति देवानां परमं दैवं तपसां परमं तपः जपानां परमं जप्यं त्वत्तः चान्यो न दृश्यते ऋषयो वा तथा क्रुद्धा हतबन्धुसुहृज्जनाः पतिव्रतासु या नार्यो दुःखिताः तपसि स्थिताः नत्वा शक्त्या इह स्थानात् पातनाय कदाचन तस्मात् त्वं सर्वदेवेषु एको धर्मभृतां वरः कृतज्ञः सत्यवादी च सर्वभूतहिते रतः। ॐ नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। नारायणं जगद्बीजं पुराणं पुरुषोत्तमं परिपृच्छति धर्मात्मा पाण्डुपुत्रो युधिष्ठिरः। श्रीयुधिष्ठिर उवाच किं जपन् पुरुषो मुच्येत् यमलोकैकशासनात् तन्मे कथय तत्त्वेन भक्तस्य तव केशव। श्रीभगवानुवाच शृणु राजन्महाबाहो धर्मात्मन् पाण्डुनन्दन अहं ते कथयिष्यामि नरकोत्तारणं महत्। ओङ्कारात्मन्नमस्तेस्तु ऋगयजुः सामरूपिणे यज्ञात्मने नमस्तेस्तु सर्वशास्त्रात्मने नमः। भूतभव्यजगन्नाथ सर्वभूतजगत्पते नमस्ते सर्वलोकेश महापुरुषपूर्वज। नमो मत्स्याय कूर्माय मूलप्रकृतये नमः। नमो यज्ञवराहाय नरसिंहाय वै नमः। त्रिविक्रमाय रामाय वैकुण्ठाय नराय च नमस्ते स्वमुखायापि कूटस्थायाक्षराय च अनन्तायाच्युतायापि जामदग्न्याय वै नमः। मधुकैटभनाशाय शङ्कराय नमो नमः।
रामाय विश्वरूपाय वासुदेवाय वै नमः। पीताम्बराय देवाय युगवर्णाय वै नमः। स्थित्युत्पत्तिविनाशानां हेतुरूपाय वै नमः। ब्रह्मणे वायुरूपाय रुद्ररूपाय वै नमः। धनदेशस्वरूपाय मोक्षरूपाय वै नमः। सोमाय सूर्यरूपाय हविर्गन्धाय वै नमः। परमेश्वररूपाय नमः। श्रीवत्सधारिणे बिभ्रत्सरस्वतीं वक्रे सर्वज्ञोषि नमोऽस्तुते। लक्ष्मीप्रियाय देवाय ह्यतसि श्यामरूपिणे प्रसीद मम दीनस्य भक्तियुक्तस्य माधव। रौरवान्नरकाद्धोरात् पाहि मां गरुडध्वज। असिपत्रवनात् पाहि शङ्खचक्रगदाधर। कुम्भीपाकान् महादेव पाहि मां शरणागतम्। अविचेः कालसूत्राच्च पाहि मां दुःखनाशन। सूच्यागारादम्बरीशात् पाहि मां मधुसूदन। असृक्केशास्थिवाहिन्या वैतरण्याश्चतुर्भुज पाहि मां कर्मसाक्षी त्वं शरणागतवत्सल। इक्षुपीडनकैर्यन्त्रैः पीड्यन्ते यत्र मानवाः देशात् तस्माज्जगन्नाथ पाहि मां भक्तवत्सल। तप्तवालुकदेशश्च शल्मल्यायां वल्लितः तद्देशात् पुण्डरीकाक्ष पाहि मां करुणानिधे। क्रकचैर्यत्र पाट्यन्ते मानुषा देवदारुवत् तेभ्योऽपि रक्ष मां हंस शरणागतवत्सल। सारमेयैश्च खाद्यन्ते यामे वर्त्मनि मानवाः महाभयात् प्रभो तस्मात् केशवक्लेशनाशन। अन्ये च नरकाघोरा यमलोके प्रतिष्ठिताः तेभ्योऽपि रक्ष मां हंस नमस्तेऽस्तु सहस्रशः। तिर्यग्योनिगतस्यापि भक्तिर्मे तव केशव। अचला स्याद्यथा कृष्ण तथा कुरु वरप्रद। बहुबाहुरुपादस्त्वं बहुकर्णाक्षिशीर्षवान् सर्वतो रक्ष मां हंस सर्वात्मन् सर्वतोमुख। नमस्ते देवदेवेश यथा पास्यखिलं जगत् स्थितौ तथा समस्तेभ्यो दोषेभ्यो मां समुद्धर। कृष्णाच्युत हृषीकेश सर्वभूतेश केशव। महात्मन् पाहि मां भक्त वासुदेव नमोऽस्तुते। इति स्तवन्नरो राजन् सदा नारायणं प्रभुं। यमलोकं न पश्येच्च नरकं च कुतः पुनः। स्मरन्नपि सदा मर्त्यः शृण्वन्नपि युधिष्ठिर। महापातकजैर्घोरैर्मुच्यते सर्वकिल्बिषैः। आयुरारोग्यमैश्वर्यं श्रियं मेधां तथा बलं प्राप्नोति च पठेन्नित्यं तद्विष्णोः परमं पदम्। भयकान्तारदुर्गेषु तथा संसारसागरात् सत्यं सन्तरते मर्त्यः स्तवस्याप्यनुकीर्तनात्। अन्ते सायुज्यमाप्नोति तद्विष्णोः परमं पदम्। अथ श्री यमराज स्तोत्रम्। ऋषिपुत्र उवाच त्वं धाता च विधाता च श्राद्धे चैव हि दृश्यसे। पितॄणां परमो देवः चतुष्पाद नमोऽस्तु ते। कालज्ञश्च कृतज्ञश्च सत्यवादी दृढव्रतः प्रेतनाथ महाभागो धर्मराज नमोऽस्तु ते।
कर्ताकारयिता चैव भूतभव्यभवत्प्रभो पावको मोहनश्चैव संक्षेपो विस्तरस्तथा दण्डपाणे विरूपाक्ष पाशहस्त नमोऽस्तु ते आदित्यसदृशाकार सर्वजीवहर प्रभो कृष्णवर्णदुराधर्ष तैलरूप नमोऽस्तु ते मार्तण्डसदृश श्रीमान् मार्तण्डसमतेजसा हव्यकव्यवः त्वं हि प्रभविष्णो नमोऽस्तु ते पापहन्ताव्रती श्राद्धि नित्ययुक्तो महातपाः एकदृग्बहुदृग्भूत्वा कालमृत्यो नमोऽस्तु ते क्वचिद्दण्डी क्वचिन्मुण्डी क्वचित्कालो दुराशदः क्वचिद्बालः क्वचिद्वृद्धः क्वचिद्रौद्र नमोऽस्तु ते त्वया विराजितो लोकः शासता धर्महेतुना प्रत्यक्षं दृश्यते देव त्वद्विना न च सिद्ध्यति देवानां परमं दैवं तपसां परमं तपः जपानां परमं जप्यं त्वत्तः चान्यो न दृश्यते ऋषयो वा तथा क्रुद्धा हतबन्धुसुहृज्जनाः पतिव्रतासु या नार्यो दुःखिताः तपसि स्थिताः नत्वा शक्त्या इह स्थानात् पातनाय कदाचन तस्मात् त्वं सर्वदेवेषु एको धर्मभृतां वरः कृतज्ञः सत्यवादी च सर्वभूतहिते रतः ॐ नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् नारायणं जगद्बीजं पुराणं पुरुषोत्तमं परिपृच्छति धर्मात्मा पाण्डुपुत्रो युधिष्ठिरः श्रीयुधिष्ठिर उवाच किं जपन् पुरुषो मुच्येत् यमलोकैकशासनात् तन्मे कथय तत्त्वेन भक्तस्य तव केशव श्रीभगवानुवाच शृणु राजन्महाबाहो धर्मात्मन् पाण्डुनन्दन अहं ते कथयिष्यामि नरकोत्तारणं महत् ओङ्कारात्मन्नमस्तेस्तु ऋगयजुः सामरूपिणे यज्ञात्मने नमस्तेस्तु सर्वशास्त्रात्मने नमः भूतभव्यजगन्नाथ सर्वभूतजगत्पते नमस्ते सर्वलोकेश महापुरुषपूर्वज नमो मत्स्याय कूर्माय मूलप्रकृतये नमः नमो यज्ञवराहाय नरसिंहाय वै नमः त्रिविक्रमाय रामाय वैकुण्ठाय नराय च नमस्ते स्वमुखायापि कूटस्थायाक्षराय च अनन्तायाच्युतायापि जामदग्न्याय वै नमः मधुकैटभनाशाय शङ्कराय नमो नमः रामाय विश्वरूपाय वासुदेवाय वै नमः पीताम्बराय देवाय युगवर्णाय वै नमः स्थित्योत्पत्तिविनाशानां हेतुरूपाय वै नमः ब्रह्मणे वायुरूपाय रुद्ररूपाय वै नमः धनदेशस्वरूपाय मोक्षरूपाय वै नमः सोमाय सूर्यरूपाय हविर्गन्धाय वै नमः परमेश्वररूपाय नमः श्रीवत्सधारिणे बिभ्रत्सरस्वतीं वक्रे सर्वज्ञोषि नमोऽस्तु ते लक्ष्मीप्रियाय देवाय ह्यतसि श्यामरूपिणे प्रसीद मम दीनस्य भक्तियुक्तस्य माधव
रौरवान्नरकाद्धोरात् पाहि मां गरुडध्वज असिपत्रवनात् पाहि शङ्खचक्रगदाधर कुम्भीपाकान् महादेव पाहि मां शरणागतम् अविचेः कालसूत्राच्च पाहि मां दुःखनाशन सूच्यागारादम्बरीशात् पाहि मां मधुसूदन असृक्केशास्थिवाहिन्या वैतरण्याश्चतुर्भुज पाहि मां कर्मसाक्षी त्वं शरणागतवत्सल इक्षुपीडनकैर्यन्त्रैः पीड्यन्ते यत्र मानवाः देशात् तस्माज्जगन्नाथ पाहि मां भक्तवत्सल तप्तवालुकदेशश्च शल्मल्यायामवल्लितः तद्देशात् पुण्डरीकाक्ष पाहि मां करुणानिधे क्रकचैर्यत्र पाट्यन्ते मानुषा देवदारुवत् तेभ्योऽपि रक्ष मां हंस शरणागतवत्सल सारमेयैश्च खाद्यन्ते यामे वर्त्मनि मानवाः महाभयात् प्रभो तस्मात् केशवक्लेशनाशन अन्ये च नरकाघोरा यमलोके प्रतिष्ठिताः तेभ्योऽपि रक्ष मां हंस नमस्तेस्तु सहस्रशः तिर्यग्योनिगतस्यापि भक्तिर्मे तव केशव अचला स्याद्यथा कृष्ण तथा कुरु वरप्रद बहुबाहुरुपादस्त्वं बहुकर्णाक्षिशीर्षवान् सर्वतो रक्ष मां हंस सर्वात्मन् सर्वतो मुख नमस्ते देवदेवेश यथा पाश्यखिलं जगत् स्थितौ तथा समस्तेभ्यो दोषेभ्यो मां समुद्धर कृष्णाच्युत हृषीकेश सर्वभूतेश केशव महात्मन् पाहि मां भक्त वासुदेव नमोऽस्तुते इति स्तवन्नरो राजन् सदा नारायणं प्रभुं यमलोकं न पश्येच्च नरकं च कुतः पुनः स्मरन्नपि सदा मर्त्यः शृण्वन्नपि युधिष्ठिर महापातकजैर्घोरैर्मुच्यते सर्वकिल्बिषैः आयुरारोग्यमैश्वर्यं श्रियं मेधां तथा बलं प्राप्नोति च पठेन्नित्यं तद्विष्णोः परमं पदं भयकान्तारदुर्गेषु तथा संसारसागरात् सत्यं सन्तरते मर्त्यः स्तवस्याप्यनुकीर्तनात् अन्ते सायुज्यमाप्नोति तद्विष्णोः परमं पदम् अथ श्री यमराज स्तोत्रम् ऋषिपुत्र उवाच त्वं धाता च विधाता च श्राद्धे चैव हि दृश्यसे पितॄणां परमो देवः चतुष्पाद नमोऽस्तु ते कालज्ञश्च कृतज्ञश्च सत्यवादी दृढव्रतः प्रेतनाथ महाभागो धर्मराज नमोऽस्तु ते कर्ता कारयिता चैव भूतभव्यभवत्प्रभो पावको मोहनश्चैव संक्षेपो विस्तरस्तथा दण्डपाणे विरूपाक्ष पाशहस्त नमोऽस्तु ते आदित्यसदृशाकार सर्वजीवहर प्रभो कृष्णवर्णदुराधर्ष तैलरूप नमोऽस्तु ते मार्तण्डसदृश श्रीमान् मार्तण्डसमतेजसा हव्यकव्यवः त्वं हि प्रभविष्णो नमोऽस्तु ते पापहन्ताव्रती श्राद्धि नित्ययुक्तो महातपाः एकदृग्बहुदृग्भूत्वा कालमृत्यो नमोऽस्तु ते क्वचिद्दण्डी क्वचित् मुण्डी क्वचित् कालो दुराशदः
क्वचिद् बालः क्वचिद् वृद्धः क्वचिद् रौद्र नमोऽस्तुते। त्वया विराजितो लोकः शाश्वता धर्महेतुना। प्रत्यक्षं दृश्यते देव त्वद्विना न च सिद्ध्यति। देवानां परमं दैवं तपसां परमं तपः। जपानां परमं जप्यं त्वत्तः चान्यो न दृश्यते। ऋषयो वा तथा क्रुद्धा हतबन्धुसुहृज्जनाः। पतिव्रतासु या नार्यो दुःखिताः तपसि स्थिताः। नत्वा शक्त्या इह स्थानात् पातनाय कदाचन। तस्मात् त्वं सर्वदेवेषु एको धर्मभृतां वरः। कृतज्ञः सत्यवादी च सर्वभूतहिते रतः। ॐ नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। नारायणं जगद्बीजं पुराणं पुरुषोत्तमं परिपृच्छति धर्मात्मा पाण्डुपुत्रो युधिष्ठिरः। श्रीयुधिष्ठिर उवाच किं जपन् पुरुषो मुच्येत् यमलोकैकशासनात्। तन्मे कथय तत्त्वेन भक्तस्य तव केशव। श्रीभगवानुवाच शृणु राजन्महाबाहो धर्मात्मन् पाण्डुनन्दन। अहं ते कथयिष्यामि नरकोत्तारणं महत्। ओङ्कारात्मन्नमस्तेस्तु ऋगयजुः सामरूपिणे। यज्ञात्मने नमस्तेस्तु सर्वशास्त्रात्मने नमः। भूतभव्यजगन्नाथ सर्वभूतजगत्पते नमस्ते सर्वलोकेश महापुरुषपूर्वज। नमो मत्स्याय कूर्माय मूलप्रकृतये नमः। नमो यज्ञवराहाय नरसिंहाय वै नमः। त्रिविक्रमाय रामाय वैकुण्ठाय नराय च नमस्ते स्वमुखायापि कूटस्थायाक्षराय च अनन्तायाच्युतायापि जामदग्न्याय वै नमः। मधुकैटभनाशाय शङ्कराय नमो नमः। रामाय विश्वरूपाय वासुदेवाय वै नमः। पीताम्बराय देवाय युगवर्णाय वै नमः। स्थित्युत्पत्तिविनाशानां हेतुरूपाय वै नमः। ब्रह्मणे वायुरूपाय रुद्ररूपाय वै नमः। धनदेशस्वरूपाय मोक्षरूपाय वै नमः। सोमाय सूर्यरूपाय हविर्गन्धाय वै नमः। परमेश्वररूपाय नमः। श्रीवत्सधारिणे बिभ्रत्सरस्वतीं वक्रे सर्वज्ञोऽसि नमोऽस्तुते। लक्ष्मीप्रियाय देवाय ह्यतसि श्यामरूपिणे। प्रसीद मम दीनस्य भक्तियुक्तस्य माधव। रौरवान्नरकाद्धोरात् पाहि मां गरुडध्वज। असिपत्रवनात् पाहि शङ्खचक्रगदाधर। कुम्भीपाकान् महादेव पाहि मां शरणागतम्। अवीचेः कालसूत्राच्च पाहि मां दुःखनाशन। सूच्यागारादम्बरीषात् पाहि मां मधुसूदन। असृक्केशास्थिवाहिन्या वैतरण्याश्चतुर्भुज। पाहि मां कर्मसाक्षी त्वं शरणागतवत्सल। इक्षुपीडनकैर्यन्त्रैः पीड्यन्ते यत्र मानवाः। देशात् तस्माज्जगन्नाथ पाहि मां भक्तवत्सल। तप्तवालुकदेशश्च शल्मल्यायां वल्लितः।
तद्देशात् पुण्डरीकाक्ष पाहि मां करुणानिधे। क्रकचैर्यत्र पाट्यन्ते मानुषा देवदारुवत् तेभ्योऽपि रक्ष मां हंस शरणागतवत्सल। सारमेयैश्च खाद्यन्ते यामे वर्त्मनि मानवाः महाभयात् प्रभो तस्मात् केशव क्लेशनाशन। अन्ये च नरका घोरा यमलोके प्रतिष्ठिताः तेभ्योऽपि रक्ष मां हंस नमस्तेस्तु सहस्रशः। तिर्यग्योनिगतस्यापि भक्तिर्मे तव केशव। अचला स्याद्यथा कृष्ण तथा कुरु वरप्रद। बहुबाहुरुपादस्त्वं बहुकर्णाक्षिशीर्षवान् सर्वतो रक्ष मां हंस सर्वात्मन् सर्वतोमुख। नमस्ते देवदेवेश यथा पास्यखिलं जगत् स्थितौ तथा समस्तेभ्यो दोषेभ्यो मां समुद्धर। कृष्णाच्युत हृषीकेश सर्वभूतेश केशव। महात्मन् पाहि मां भक्त वासुदेव नमोऽस्तुते। इति स्तवन्नरो राजन् सदा नारायणं प्रभुं। यमलोकं न पश्येच्च नरकं च कुतः पुनः। स्मरन्नपि सदा मर्त्यः शृण्वन्नपि युधिष्ठिर। महापातकजैर्घोरैर्मुच्यते सर्वकिल्बिषैः। आयुरारोग्यमैश्वर्यं श्रियं मेधां तथा बलं प्राप्नोति च पठेन्नित्यं तद्विष्णोः परमं पदं। भयकान्तारदुर्गेषु तथा संसारसागरात् सत्यं सन्तरते मर्त्यः स्तवस्याप्यनुकीर्तनात्। अन्ते सायुज्यमाप्नोति तद्विष्णोः परमं पदम्। अथ श्री यमराज स्तोत्रम्। ऋषिपुत्र उवाच त्वं धाता च विधाता च श्राद्धे चैव हि दृश्यसे। पितॄणां परमो देवः चतुष्पाद नमोऽस्तु ते। कालज्ञश्च कृतज्ञश्च सत्यवादी दृढव्रतः प्रेतनाथ महाभागो धर्मराज नमोऽस्तु ते। कर्ता कारयिता चैव भूतभव्यभवत्प्रभो पावको मोहनश्चैव संक्षेपो विस्तरस्तथा। दण्डपाणे विरूपाक्ष पाशहस्त नमोऽस्तु ते। आदित्यसदृशाकार सर्वजीवहर प्रभो कृष्णवर्णदुराधर्ष तैलरूप नमोऽस्तु ते। मार्तण्डसदृश श्रीमान् मार्तण्डसमतेजसा हव्यकव्यवः त्वं हि प्रभविष्णो नमोऽस्तु ते। पापहन्ता व्रती श्राद्धि नित्ययुक्तो महातपाः एकदृग्बहुदृग्भूत्वा कालमृत्यो नमोऽस्तु ते। क्वचिद्दण्डी क्वचित् मुण्डी क्वचित् कालो दुराशदः क्वचित् बालः क्वचिद् वृद्धः क्वचित् रौद्र नमोऽस्तु ते। त्वया विराजितो लोकः शासता धर्महेतुना प्रत्यक्षं दृश्यते देव त्वद्विना न च सिद्ध्यति। देवानां परमं दैवं तपसां परमं तपः जपानां परमं जप्यं त्वत्तः चान्यो न दृश्यते। ऋषयो वा तथा क्रुद्धा हतबन्धुसुहृज्जनाः पतिव्रतासु या नार्यो दुःखिताः तपसि स्थिताः नत्वा शक्त्या इह स्थानात् पातनाय कदाचन। तस्मात् त्वं सर्वदेवेषु एको धर्मभृतां वरः कृतज्ञः सत्यवादी च सर्वभूतहिते रतः।
ॐ नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। नारायणं जगद्बीजं पुराणं पुरुषोत्तमं परिपृच्छति धर्मात्मा पाण्डुपुत्रो युधिष्ठिरः। श्रीयुधिष्ठिर उवाच किं जपन् पुरुषो मुच्येत् यमलोकैकशासनात् तन्मे कथय तत्त्वेन भक्तस्य तव केशव। श्रीभगवानुवाच शृणु राजन्महाबाहो धर्मात्मन् पाण्डुनन्दन अहं ते कथयिष्यामि नरकोत्तारणं महत्। ओङ्कारात्मन्नमस्तेस्तु ऋगयजुः सामरूपिणे यज्ञात्मने नमस्तेस्तु सर्वशास्त्रात्मने नमः। भूतभव्यजगन्नाथ सर्वभूतजगत्पते नमस्ते सर्वलोकेश महापुरुषपूर्वज। नमो मत्स्याय कूर्माय मूलप्रकृतये नमः। नमो यज्ञवराहाय नरसिंहाय वै नमः। त्रिविक्रमाय रामाय वैकुण्ठाय नराय च नमस्ते स्वमुखायापि कूटस्थायाक्षराय च अनन्तायाच्युतायापि जामदग्न्याय वै नमः। मधुकैटभनाशाय शङ्कराय नमो नमः। रामाय विश्वरूपाय वासुदेवाय वै नमः। पीताम्बराय देवाय युगवर्णाय वै नमः। स्थित्योत्पत्तिविनाशानां हेतुरूपाय वै नमः। ब्रह्मणे वायुरूपाय रुद्ररूपाय वै नमः। धनदेशस्वरूपाय मोक्षरूपाय वै नमः। सोमाय सूर्यरूपाय हविर्गन्धाय वै नमः। परमेश्वररूपाय नमः। श्रीवत्सधारिणे बिभ्रत्सरस्वतीं वक्रे सर्वज्ञोऽसि नमोऽस्तु ते। लक्ष्मीप्रियाय देवाय ह्यतसि श्यामरूपिणे प्रसीद मम दीनस्य भक्तियुक्तस्य माधव। रौरवान्नरकाद्धोरात् पाहि मां गरुडध्वज। असिपत्रवनात् पाहि शङ्खचक्रगदाधर। कुम्भीपाकान् महादेव पाहि मां शरणागतम्। अविचेः कालसूत्राच्च पाहि मां दुःखनाशन। सूच्यागारादम्बरीशात् पाहि मां मधुसूदन। असृक्केशास्थिवाहिन्या वैतरण्याश्चतुर्भुज पाहि मां कर्मसाक्षी त्वं शरणागतवत्सल। इक्षुपीडनकैर्यन्त्रैः पीड्यन्ते यत्र मानवाः देशात् तस्माज्जगन्नाथ पाहि मां भक्तवत्सल। तप्तवालुकदेशश्च शल्मल्यायां वल्लितः तद्देशात् पुण्डरीकाक्ष पाहि मां करुणानिधे। क्रकचैर्यत्र पाट्यन्ते मानुषा देवदारुवत् तेभ्योऽपि रक्ष मां हंस शरणागतवत्सल। सारमेयैश्च खाद्यन्ते यामेवत्मनि मानवाः महाभयात् प्रभो तस्मात् केशवक्लेशनाशन। अन्ये च नरकाघोरा यमलोके प्रतिष्ठिताः तेभ्योऽपि रक्ष मां हंस नमस्तेस्तु सहस्रशः। तिर्यग्योनिगतस्यापि भक्तिर्मे तव केशव। अचला स्याद्यथा कृष्ण तथा कुरु वरप्रद। बहुबाहुरुपादस्त्वं बहुकर्णाक्षि शीर्षवान्
सर्वतो रक्ष मां हंस सर्वात्मन् सर्वतो मुख नमस्ते देव देवेश यथा पास्यखिलं जगत् स्थितौ तथा समस्तेभ्यो दोषेभ्यो मां समुद्धर कृष्णाच्युत हृषीकेश सर्वभूतेश केशव महात्मन् पाहि मां भक्त वासुदेव नमोऽस्तुते इति स्तवन्नरो राजन् सदा नारायणं प्रभुं यमलोकं न पश्येच्च नरकं च कुतः पुनः स्मरन्नपि सदा मर्त्यः शृण्वन्नपि युधिष्ठिर महापातकजैर्घोरैर्मुच्यते सर्वकिल्बिषैः आयुरारोग्यमैश्वर्यं श्रियं मेधां तथा बलं प्राप्नोति च पठेन्नित्यं तद्विष्णोः परमं पदं भयकान्तारदुर्गेषु तथा संसारसागरात् सत्यं सन्तरते मर्त्यः स्तवस्याप्यनुकीर्तनात् अन्ते सायुज्यमाप्नोति तद्विष्णोः परमं पदम्। अथ श्री यमराज स्तोत्रम्। ऋषिपुत्र उवाच त्वं धाता च विधाता च श्राद्धे चैव हि दृश्यसे पितॄणां परमो देवः चतुष्पाद नमोऽस्तु ते कालज्ञश्च कृतज्ञश्च सत्यवादी दृढव्रतः प्रेतनाथ महाभागो धर्मराज नमोऽस्तु ते कर्ता कारयिता चैव भूतभव्यभवत्प्रभो पावको मोहनश्चैव संक्षेपो विस्तरस्तथा दण्डपाणे विरूपाक्ष पाशहस्त नमोऽस्तु ते आदित्यसदृशाकार सर्वजीवहर प्रभो कृष्णवर्णदुराधर्ष तैलरूप नमोऽस्तु ते मार्तण्डसदृश श्रीमान् मार्तण्डसमतेजसा हव्यकव्यवः त्वं हि प्रभविष्णो नमोऽस्तु ते पापहन्ताव्रती श्राद्धि नित्ययुक्तो महातपाः एकदृग्बहुदृग्भूत्वा कालमृत्यो नमोऽस्तु ते क्वचित् दण्डी क्वचित् मुण्डी क्वचित् कालो दुराशदः क्वचित् बालः क्वचित् वृद्धः क्वचित् रौद्र नमोऽस्तु ते त्वया विराजितो लोकः शासता धर्महेतुना प्रत्यक्षं दृश्यते देव त्वद्विना न च सिद्ध्यति देवानां परमं दैवं तपसां परमं तपः जपानां परमं जप्यं त्वत्तः चान्यो न दृश्यते ऋषयो वा तथा क्रुद्धा हतबन्धुसुहृज्जनाः पतिव्रतासु या नार्यो दुःखिताः तपसि स्थिताः नत्वा शक्त्या इह स्थानात् पातनाय कदाचन तस्मात् त्वं सर्वदेवेषु एको धर्मभृतां वरः कृतज्ञः सत्यवादी च सर्वभूतहिते रतः। ॐ नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। नारायणं जगद्बीजं पुराणं पुरुषोत्तमं परिपृच्छति धर्मात्मा पाण्डुपुत्रो युधिष्ठिरः। श्रीयुधिष्ठिर उवाच किं जपन् पुरुषो मुच्येत् यमलोकैकशासनात् तन्मे कथय तत्त्वेन भक्तस्य तव केशव। श्रीभगवानुवाच शृणु राजन्महाबाहो धर्मात्मन् पाण्डुनन्दन अहं ते कथयिष्यामि नरकोत्तारणं महत्। ओङ्कारात्मन्नमस्तेस्तु ऋगयजुः सामरूपिणे
यज्ञात्मने नमस्तेस्तु सर्वशास्त्रात्मने नमः। भूतभव्यजगन्नाथ सर्वभूतजगत्पते नमस्ते सर्वलोकेश महापुरुषपूर्वज। नमो मत्स्याय कूर्माय मूलप्रकृतये नमः। नमो यज्ञवराहाय नरसिंहाय वै नमः। त्रिविक्रमाय रामाय वैकुण्ठाय नराय च नमस्ते स्वमुखायापि कूटस्थायाक्षराय च अनन्तायाच्युतायापि जामदग्न्याय वै नमः। मधुकैटभनाशाय शङ्कराय नमो नमः। रामाय विश्वरूपाय वासुदेवाय वै नमः। पीताम्बराय देवाय युगवर्णाय वै नमः। स्थित्युत्पत्तिविनाशानां हेतुरूपाय वै नमः। ब्रह्मणे वायुरूपाय रुद्ररूपाय वै नमः। धनदेशस्वरूपाय मोक्षरूपाय वै नमः। सोमाय सूर्यरूपाय हविर्गन्धाय वै नमः। परमेश्वररूपाय नमः। श्रीवत्सधारिणे बिभ्रत्सरस्वतीं वक्रे सर्वज्ञोषि नमोऽस्तुते। लक्ष्मीप्रियाय देवाय ह्यतसि श्यामरूपिणे प्रसीद मम दीनस्य भक्तियुक्तस्य माधव। रौरवान्नरकाद्धोरात् पाहि मां गरुडध्वज। असिपत्रवनात् पाहि शङ्खचक्रगदाधर। कुम्भीपाकान् महादेव पाहि मां शरणागतम्। अविचेः कालसूत्राच्च पाहि मां दुःखनाशन। सूच्यागारादम्बरीशात् पाहि मां मधुसूदन। असृक्केशास्थिवाहिन्या वैतरण्याश्चतुर्भुज पाहि मां कर्मसाक्षी त्वं शरणागतवत्सल। इक्षुपीडनकैर्यन्त्रैः पीड्यन्ते यत्र मानवाः देशात् तस्माज्जगन्नाथ पाहि मां भक्तवत्सल। तप्तवालुकदेशश्च शल्मल्यायां वल्लितः तद्देशात् पुण्डरीकाक्ष पाहि मां करुणानिधे। क्रकचैर्यत्र पाट्यन्ते मानुषा देवदारुवत् तेभ्योऽपि रक्ष मां हंस शरणागतवत्सल। सारमेयैश्च खाद्यन्ते यामे वर्त्मनि मानवाः महाभयात् प्रभो तस्मात् केशवक्लेशनाशन। अन्ये च नरकाघोरा यमलोके प्रतिष्ठिताः तेभ्योऽपि रक्ष मां हंस नमस्तेस्तु सहस्रशः। तिर्यग्योनिगतस्यापि भक्तिर्मे तव केशव। अचला स्याद्यथा कृष्ण तथा कुरु वरप्रद। बहुबाहुरुपादस्त्वं बहुकर्णाक्षिशीर्षवान् सर्वतो रक्ष मां हंस सर्वात्मन् सर्वतोमुख। नमस्ते देवदेवेश यथा पास्यखिलं जगत् स्थितौ तथा समस्तेभ्यो दोषेभ्यो मां समुद्धर। कृष्णाच्युत हृषीकेश सर्वभूतेश केशव। महात्मन् पाहि मां भक्त वासुदेव नमोऽस्तुते। इति स्तवन्नरो राजन् सदा नारायणं प्रभुं। यमलोकं न पश्येच्च नरकं च कुतः पुनः। स्मरन्नपि सदा मर्त्यः शृण्वन्नपि युधिष्ठिर। महापातकजैर्घोरैर्मुच्यते सर्वकिल्बिषैः
आयुरारोग्यमैश्वर्यं श्रियं मेधां तथा बलं प्राप्नोति च पठेन्नित्यं तद्विष्णोः परमं पदं भयकान्तारदुर्गेषु तथा संसारसागरात् सत्यं सन्तरते मर्त्यः स्तवस्याप्यनुकीर्तनात् अन्ते सायुज्यमाप्नोति तद्विष्णोः परमं पदम्। अथ श्री यमराज स्तोत्रम्। ऋषिपुत्र उवाच त्वं धाता च विधाता च श्राद्धे चैव हि दृश्यसे पितॄणां परमो देवः चतुष्पाद नमोऽस्तु ते कालज्ञश्च कृतज्ञश्च सत्यवादी दृढव्रतः प्रेतनाथ महाभागो धर्मराज नमोऽस्तु ते कर्ता कारयिता चैव भूतभव्यभवत्प्रभो पावको मोहनश्चैव संक्षेपो विस्तरस्तथा दण्डपाणे विरूपाक्ष पाशहस्त नमोऽस्तु ते आदित्यसदृशाकार सर्वजीवहर प्रभो कृष्णवर्णदुराधर्ष तैलरूप नमोऽस्तु ते मार्तण्डसदृश श्रीमान् मार्तण्डसमतेजसा हव्यकव्यवः त्वं हि प्रभविष्णो नमोऽस्तु ते पापहन्ताव्रती श्राद्धि नित्ययुक्तो महातपाः एकदृग्बहुदृग्भूत्वा कालमृत्यो नमोऽस्तु ते क्वचिद्दण्डी क्वचित् मुण्डी क्वचित् कालो दुराशदः क्वचित् बालः क्वचिद् वृद्धः क्वचित् रौद्र नमोऽस्तु ते त्वया विराजितो लोकः शासता धर्महेतुना प्रत्यक्षं दृश्यते देव त्वद्विना न च सिद्ध्यति देवानां परमं दैवं तपसां परमं तपः जपानां परमं जप्यं त्वत्तः चान्यो न दृश्यते ऋषयो वा तथा क्रुद्धा हतबन्धुसुहृज्जनाः पतिव्रतासु या नार्यो दुःखिताः तपसि स्थिताः नत्वा शक्त्या इह स्थानात् पातनाय कदाचन तस्मात् त्वं सर्वदेवेषु एको धर्मभृतां वरः कृतज्ञः सत्यवादी च सर्वभूतहिते रतः। ॐ नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। नारायणं जगद्बीजं पुराणं पुरुषोत्तमं परिपृच्छति धर्मात्मा पाण्डुपुत्रो युधिष्ठिरः। श्रीयुधिष्ठिर उवाच किं जपन् पुरुषो मुच्येत् यमलोकैकशासनात् तन्मे कथय तत्त्वेन भक्तस्य तव केशव। श्रीभगवानुवाच शृणु राजन्महाबाहो धर्मात्मन् पाण्डुनन्दन अहं ते कथयिष्यामि नरकोत्तारणं महत्। ओङ्कारात्मन्नमस्तेस्तु ऋगयजुः सामरूपिणे यज्ञात्मने नमस्तेस्तु सर्वशास्त्रात्मने नमः। भूतभव्यजगन्नाथ सर्वभूतजगत्पते नमस्ते सर्वलोकेश महापुरुषपूर्वज। नमो मत्स्याय कूर्माय मूलप्रकृतये नमः। नमो यज्ञवराहाय नरसिंहाय वै नमः। त्रिविक्रमाय रामाय वैकुण्ठाय नराय च नमस्ते स्वमुखायापि कूटस्थायाक्षराय च अनन्तायाच्युतायापि जामदग्न्याय वै नमः। मधुकैटभनाशाय शङ्कराय नमो नमः।
रामाय विश्वरूपाय वासुदेवाय वै नमः। पीताम्बराय देवाय युगवर्णाय वै नमः। स्थित्योत्पत्तिविनाशानां हेतुरूपाय वै नमः। ब्रह्मणे वायुरूपाय रुद्ररूपाय वै नमः। धनदेशस्वरूपाय मोक्षरूपाय वै नमः। सोमाय सूर्यरूपाय हविर्गन्धाय वै नमः। परमेश्वररूपाय नमः। श्रीवत्सधारिणे बिभ्रत्सरस्वतीं वक्रे सर्वज्ञोषि नमोऽस्तुते। लक्ष्मीप्रियाय देवाय ह्यतसि श्यामरूपिणे प्रसीद मम दीनस्य भक्तियुक्तस्य माधव। रौरवान्नरकाद्धोरात् पाहि मां गरुडध्वज। असिपत्रवनात् पाहि शङ्खचक्रगदाधर। कुम्भीपाकान् महादेव पाहि मां शरणागतम्। अविचेः कालसूत्राच्च पाहि मां दुःखनाशन। सूच्यागारादम्बरीशात् पाहि मां मधुसूदन। असृक्केशास्थिवाहिन्या वैतरण्याश्चतुर्भुज पाहि मां कर्मसाक्षी त्वं शरणागतवत्सल। इक्षुपीडनकैर्यन्त्रैः पीड्यन्ते यत्र मानवाः देशात् तस्माज्जगन्नाथ पाहि मां भक्तवत्सल। तप्तवालुकदेशश्च शल्मल्यायां वल्लितः तद्देशात् पुण्डरीकाक्ष पाहि मां करुणानिधे। क्रकचैर्यत्र पाट्यन्ते मानुषा देवदारुवत् तेभ्योऽपि रक्ष मां हंस शरणागतवत्सल। सारमेयैश्च खाद्यन्ते यामेवत्मनि मानवाः महाभयात् प्रभो तस्मात् केशवक्लेशनाशन। अन्ये च नरकाघोरा यमलोके प्रतिष्ठिताः तेभ्योऽपि रक्ष मां हंस नमस्तेस्तु सहस्रशः। तिर्यग्योनिगतस्यापि भक्तिर्मे तव केशव। अचला स्याद्यथा कृष्ण तथा कुरु वरप्रद। बहुबाहुरुपादस्त्वं बहुकर्णाक्षिशीर्षवान् सर्वतो रक्ष मां हंस सर्वात्मन् सर्वतोमुख। नमस्ते देवदेवेश यथा पास्यखिलं जगत् स्थितौ तथा समस्तेभ्यो दोषेभ्यो मां समुद्धर। कृष्णाच्युत हृषीकेश सर्वभूतेश केशव। महात्मन् पाहि मां भक्त वासुदेव नमोऽस्तुते। इति स्तवन्नरो राजन् सदा नारायणं प्रभुं। यमलोकं न पश्येच्च नरकं च कुतः पुनः। स्मरन्नपि सदा मर्त्यः शृण्वन्नपि युधिष्ठिर। महापातकजैर्घोरैर्मुच्यते सर्वकिल्बिषैः। आयुरारोग्यमैश्वर्यं श्रियं मेधां तथा बलं प्राप्नोति च पठेन्नित्यं तद्विष्णोः परमं पदम्। भयकान्तारदुर्गेषु तथा संसारसागरात् सत्यं सन्तरते मर्त्यः स्तवस्याप्यनुकीर्तनात्। अन्ते सायुज्यमाप्नोति तद्विष्णोः परमं पदम्। अथ श्री यमराज स्तोत्रम्। ऋषिपुत्र उवाच त्वं धाता च विधाता च श्राद्धे चैव हि दृश्यसे। पितॄणां परमो देवः चतुष्पाद नमोऽस्तुते। कालज्ञश्च कृतज्ञश्च सत्यवादी दृढव्रतः प्रेतनाथ महाभागो धर्मराज नमोऽस्तुते।
कर्ता कारयिता चैव भूतभव्यभवत्प्रभो पावको मोहनश्चैव संक्षेपो विस्तरस्तथा दण्डपाणे विरूपाक्ष पाशहस्त नमोऽस्तुते आदित्यसदृशाकार सर्वजीवहर प्रभो कृष्णवर्णदुराधर्ष तैलरूप नमोऽस्तुते मार्तण्डसदृश श्रीमान् मार्तण्डसमतेजसा हव्यकव्यवः त्वं हि प्रभविष्णो नमोऽस्तुते पापहन्ताव्रती श्राद्धि नित्ययुक्तो महातपाः एकदृग्बहुदृग्भूत्वा कालमृत्यो नमोऽस्तुते क्वचिद्दण्डी क्वचिन्मुण्डी क्वचित्कालो दुराशदः क्वचिद्बालः क्वचिद्वृद्धः क्वचिद् रौद्र नमोऽस्तुते त्वया विराजितो लोकः शासता धर्महेतुना प्रत्यक्षं दृश्यते देव त्वद्विना न च सिद्ध्यति देवानां परमं दैवं तपसां परमं तपः जपानां परमं जप्यं त्वत्तः चान्यो न दृश्यते ऋषयो वा तथा क्रुद्धा हतबन्धुसुहृज्जनाः पतिव्रतासु या नार्यो दुःखिताः तपसि स्थिताः नत्वा शक्त्या इह स्थानात् पातनाय कदाचन तस्मात् त्वं सर्वदेवेषु एको धर्मभृतां वरः कृतज्ञः सत्यवादी च सर्वभूतहिते रतः।